जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो चश्मा निकाल रहा, करा दिखा। चश्मा निकाल रहा, करा दिखा। नहीं, अच्छा दिखत रहे, माने कर कभी कभी। कभी कभी, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, हमन रानी दीदी घर आए हैं, राज रानी घर। तो अभी हमन जात हन घूमे बर ओकरे मन सन। तो अभी हमन कहाँ जाने वाला हन? सिंगारपुर मौली। नहीं बताए रहते। चलो कोई बात नहीं, बता दिस, लफरी लफ ले मार देथे एक जगह और है, ओला सरप्राइज रखा, ठीक है? एक कन लफरी के बीच में लफ लफ मार देथे साक्षी सन रही रही के। त अभी हमन जावत हन उनसे घूमे बर, तो आप मन ला भी दर्शन कराहूँ। बहुत अच्छा जगह है, जाबो हमन। एक और जगह है ना, वो सरप्राइज है, ओला नहीं बताऊँ, ठीक है? मेटाडोर गाड़ी में जोराक जाबो। जी बे। ए दे, आ ना ना भैया। तो जाबो उनसे, चलो जाथन। ए देखो, ए हरे हमर भाटो के छोटे भाई, सेम ओकरे असन दिखथे। रुक को दिन लौट के आए तो दादी ले देखो, जय जोहार संगवारी हो। जय जोहार कहना। जय जोहार, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। हाँ, जय जोहार, जय। सब संगवारी मन जय जोहार। हाँ, सब जोहार। दोनों आ दादी है रानी दीदी के दादी सास हरे, तो ओकर करा हमन जय जोहार बलवात रहेन। देखो रानी दीदी कतका सारा खऊ धरे हे, अकेला खाइस हे, हमन ला नइ दिस हवे। तो अभी जावत हन हमन। शाम के बेरा हो गए हे, तो पहुंच गए हन मंदिर हमन सिंगारपुर। तो चलो अब जाबो अंदर। अंदर तो मोबाइल अलाउ नहीं है, इसे कहाथे, है ना दीदी? तो बाहिरे से ही दिखाहूँ आप मन ला, अंदर के तो नहीं दिखा सको। तो चलो जाथन, चलो। ठंडी ठंडी लागत है थोड़ा थोड़ा। खुला गाड़ी में आए ना, बहुत मजा आइसे खुला गाड़ी में। और बहुत सारा मंदिर है अगर पढ़थो? पढ़थो? तो कहाँ लाने हो फूल ला? अब एक दिन में कितना कमा लेथो? दे, चलो, एले, एले भाई, खाऊ खा लेबे। अरे, कमल फूल ला मोला देन चढ़ाऊँ। कमल फूल ला चढ़ाऊँ। देखो कितना बढ़िया फूल, बिचारी लइका। ले लो ना दीदी, 10 रुपया हम दोनों ला कहात रहिसे। ये फूल लेहन भगवान में चढ़ाए बर। तो ये देकर देखो, इचका ले देख सको कितना सुंदर दिखत है वो अंदर, वो कितना मस्त है। एकरा कुछ खास बने हेबे। ए का हरे? एक कुआं हरे, लेकिन शेप देखो एकर कितना मस्त है, एकर शेप है कमल फूल इसे, है ना? ये देखो, सिंगारपुर मौली माता के दर्शन करे बर रेडी हो जाओ। करके अंदर ला तो नहीं दिखा सको, बाहरी ला ही दिखाते, तो बाहर ही इतना मस्त है, अंदर अउ कितना मस्त होही। एकरा परमेश्वरी माता के मूर्ति बने हे। चलो पास से दिखाथन, बहुत सुंदर लगत रहिस हवे दूर से, अउ पास से भी देखो कतना खूबसूरत लगत हे माता ह। में लिखा है श्री मौली माता मंदिर। तो इंचे आए हैं हमन ह, तो चलो जाबो अंदर मौली माता के दर्शन करे बर। मंदिर ही बाहर से अच्छा लगत हे। सरोवर है, यानी कि तालाब है। तो चलो दिखाथों, बहुत बड़े सरोवर है इसे बोलथे। तो ओला दिखाथों आप मन ला। देखो वहाँ बीच में शेष नाग वाला बने हे, ये देखो, और सब जगह कमल फूल। देखो भैया भी आए हे, दीदी भी आए हे। तो अभी मंदिर अंदर आ गे हन। ऐसे बोले रहिस हे कि मोबाइल अलाउ नहीं है, लेकिन फिर भी हमन कोशिश करे हन कि आप मन ला मौली माता के दर्शन कराओ। तो संगवारी हो, चलो अंदर जाथन, अगर बनही तो आप मन ला मौली माता के दर्शन जरूर कराहूँ। तो उम्मीद है कि हो जही, मिल जही, तो मिल ही गे हमन ला मौका। और मौली माता के दर्शन भी हमन तो करे ही हन, साथ में आप मन ला भी कराए हूँ। तो देखो, मौली माता के दर्शन कर लो एकरा। अउ ऊपर मंदिर ला घुमाथन। चलो, बहुत बड़े हे मंदिर ह अउ बहुत सुंदर हे। सब जगह कुछु न कुछु बने हे। जतना भारत में जतका भी शिवलिंग हे, वोकर भी चित्र बने हे अउ जतना बहुत कुछ बने हे ऊपर म। तो ए देखो, कुछ कुछ बने हेवे ए करा भी। तो सब जगह ना एकदम खूबसूरत हे। मंदिर मन ना सबसे ज़्यादा खूबसूरत रथे। मंदिर में ही सबसे ज़्यादा संपत्ति जो है वही रथे, बोलथे मंदिर में सबसे ज़्यादा संपत्ति। तो चलो देखथन आगे। देखो हमन अतका झन गे रहेन, रानी दीदी के पूरा फैमिली, रानी दीदी। यहाँ अभी आरती चालू होइस हे, तो आरती के बाद हमन एक ठन अउ मंदिर हे सिंगारपुर म ही, वहींचे जाथन। तो माता के दर्शन करे के बाद हमन पिता के दर्शन करे ल जाथन, यानी कि महादेव के दर्शन करे ल जाथन। जहाँ ना माता के मंदिर रथे, वहाँ महादेव के भी मंदिर रथे, अउ जहाँ महादेव के मंदिर रथे, वहाँ माता के मंदिर जरूर रथे। आप मन गौर करे होहू, कमेंट में जरूर बताहू मोला, ये सही बात हरे ना। तो नंदी महाराज ओती हे महादेव। ये दे गए। धूम मचा ले, धूम मचा ले चलथे में। कोन कोन ला पसंद हे गेम? मोला बहुत पसंद रहिस हे। अउ मैं अपन मोबाइल के रिंगटोन ला भी धूम मचा ले वाला रखे रहे, लेकिन मोर क्लास के मन चिढ़ा तेकर सेती हटा देंव। लेकिन एमे धूम मचा ले बिगड़ गे हे, बंद हो गे, तो रख दिया जाए। मस्त मन सुंदर टूरी फोटो छपे रहा है, बहुत खेलन बचपन में। मोरो पास रहिस हे। चलो रख दिया जाए। सब लइका मन ला सबसे पहले यही मोबाइल मिलथे शुरुआत में। धूम मचा ले, धूम मचा ले। दर्शन करे के बाद अब हमन घर जाथन। घर जाथन, ओकर वीडियो नहीं बनाए हूँ मैं, सीधा घर जाके मिलहूँ आप मन ला। अपन फट ले, फिर घर जाके। आई वाला चुल्ली भरे रिस लगिस मोला। तो हमन जावत हन बड़ी माँ, पाँव परत हूँ। रानी दीदी, पाँव परत हूँ, रानी दीदी घर ले जावत हे। सीताराम समधिन। चलो जात हन। घर जावत हन, ए दे टाटा भाटो। ए देखो सब कोई जोरा गे, इही गाड़ी मारे, नहीं गाड़ी में जावत हन। चलो जात हन। तो संगी हो, हमन रानी दीदी घर आ रहेन। अब रानी दीदी घर ले बलौदा जाथन, तहन बलौदा ले अपन घर जाबो, राजिम जाबो। तो जात हन संगवारी हो, बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस। शादी में आए रहेन, वहाँ से रानी दीदी घर आन, तो रानी दीदी घर भी बहुत एंजॉय करे हन, हमन मस्ती करे हन। तो अभी बलौदा जात हवन, तो आप मन ला बाद में मिलथव। रानी दीदी के घर ले आए के बाद बलौदा म थोड़ा देर रुके हन, फिर अपन घर बर निकल गेन। तो अभी हमन अपन घर जावत हन। फोटो खींचते हैं यार। त जावत हन, आप मन ला सीधा घर जाके मिलबो। हमन ह अपन तो जानत के हमन गे रहेन बुआ घर शादी में, ओकर बाद उहिती ले गे रहेन रानी दीदी के घर। तो शादी झर के शादी मनान रहेन अउ एक दिन उपराहा रानी दीदी घर रही के हमन आ गे हन फाइनली अपन घर, अपन नया पारा। वो घर आके एकदम दिल ला सुकून मिलत हे। अभी बजत हे शाम के 6, तो हमन पहुँच गे हन घर, तो बने लागिस हे। तो संगवारी हो, थक गे हन, तो आज तो ज़्यादा बात नहीं कर सकों। तो आज की वीडियो कैसे लगी, तेला कमेंट में जरूर बताहू। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।